जय श्रीमन नारायण, हर हर महादेव। आई एगो के बीच में हम शिव भजन लेके आ रहा बानी। एगो शिव भक्त भगवान भोलेनाथ के दरबार में दर्शन करे खातिर गइल बानी। देवघर नगरी से जब दर्शन करके वापस आवतानी, लोग पूछल कि बाबा के दर्शन भइल हा, तो भक्त गदगद बाड़े आ कहत रे कि बाबा के दर्शन ना भइल, हम का देखनी वो बतावत है। भजन के भाव में आनंद। भक्त कहत रे का बाबा के हम ऐसन राजधानी देखनी, भोले बाबा के हम ऐसन राजधानी देखनी। पहाड़वा के आरी आरी, पहाड़वा के आरी आरी पानी देखनी, भोले बाबा के हम ऐसन राजधानी देखनी, भोले बाबा राजधानी देखनी। भक्त कहते रे का कि सुन है भाई, का देखनी हम तुम कहते केहू मोर पर सवार, केहू मुस पर सवार, केहू मोर पर सवार, केहू मुस पर सवार। एगो बाघवा पर बैठल, एगो बाघवा पर बैठल भवानी देखनी, भोले बाबा के हम ऐसन राजधानी देखनी, भोले बाबा के हम ऐसन राजधानी देखनी। भक्त वर्णन करते रहे शिव जी के नगरी के, का कहते रहे ध्यान दी। भूत आंगना बहार, भूत बर्तन खंघारे, भूत आंगना बहारे, भूत बर्तन खंघारे। भूत आंगना बहारे, भूत बर्तन खंघारे। आए भाई और का देखनी, एगो भूतवा के भरा, एगो भूतवा के भरत हम पानी देखनी, भोले बाबा के हम ऐसन राजधानी देखनी।
पद में शिव भक्त कहते रहे कि सुना और हम खास चीज का देखनी, घर में नाही एक को दाना एगो बैलो बा पुराना। घर में नाही एक को दाना एगो बैलो बा पुराना। घर में नाही एक को दाना एगो बैलो बा पुराना। और का विशेष का देखनी, एगो भंगिया के क्वारा, एगो भंगिया